कमरियों से पातर बलमुआ कमरियों से पातर बलमुआ हमार कोरा समाला लइका बुझाला कोरा समाला लइका बुझाला कोरा समाला लइका बुझाला छुआ न बिजली का तार कमरियों से पातर बलमुआ बताओ थे एक ठौरी कि कमरियों से पातर हमार हुआ काहे की प्लास्टिक काटेला आ बड़ा नीमन बाड़े अब वही एक ठे पूरा होखे ना हाँ एक ठे निकरो जी और दूसर का पेश दे में वो चली तो दोनों ढाल दी हाँ और एंकर चला तो 3-4 गो संगवा डाल दे गाँव सीता एंकर चला अगर हाँ तो 3-4 गो संगवा डाल दे अभी एक ठे निकलल ना बतियावत है सोते ठौरी बड़ा मन लटका के बैठल है डब्बू भाई एगो सहेलिया मन लटका के बैठल है कहलस कि का हो हेनकर जना तो बड़ा दुबर पातर हवा कोरा में समा जाला आई बतावा तू काहे बड़ा उदासल हो कहलस कि भौजी कुछ मत कहो हमार तकलीफ बहुत बड़ी यार है का कहलस हम बानी सातरा बलमुआ 23 साल के भौजी रे जिंदगिया राखी खतरे में डाल के काहे भौजी बड़ी दिक्कत है बड़ी परेशानी है कहे कौन परेशानी रे काहे एकर त दुबर पातर है ए सीता तोहार त दुबर पातर है लेकिन नंगा तार है इनसे मिला ना खलिए हाँ आदमी वो पता नहीं तो नंगा तार है बनल बनावल मूड के मंठा में के आदमी दही एकदम दही मई के मंठा बना देता है एगो रह चाहिए